छम छम रेंगना, पाँवे के पैरी तोर, मन मोहे गोरी मोर, वो मन मोहे गोरी मोर। मैं दो पंचवर्षीय होगे, सरपंच भी हूँ, लेकिन कला के क्षेत्र में ही ज्यादा हमन ह अपन समय व्यतीत करथन। मोर पहली गुरु नाथूराम चंद्राकर, मोर चाचा जी, जेन पहली रामायण मंडली चलात रहिस हे, तो धीरे धीरे संग म जाके बैठत रहे, तब वो लोग मोला सिखाए बर प्रयास करिस। अउ मोर लोक कला मंच के नाम रहिस हे स्वर अंजलि लोक कला मंच गोपालपुर। लेकिन अभी भैया मैं दानी नाशी उपासक, पीताम्बर नाशी उपासक मन सन जुड़े हंव, जेन तोर मया मोर मया कार्यक्रम चलावत हंव। मोर सुरता झन भुलाबे ओ, मोर गांव के मड़ई म आबे ओ मन मोहनी, का तैं जादू डारे मुड़ म मोर। मध्य प्रदेश हमर छत्तीसगढ़ से लगे हुए हे, जैसे हमन ला छत्तीसगढ़ म मया दुलार मिलथे, वही प्रकार के हमला मध्य प्रदेश म भी मिलत रहिस हे। संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल अउ संझा के बेरा म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन जानबे करत हव, हमर बूता हरय हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी मन ला अउ साथ म सुग्घर लोक गायक मन के इंटरव्यू लेवत रहिथन। त संगवारी हो, इही बीच में आज हमार खास पहुना के रूप में आए हे आदरणीय हमर बड़का भैया तोरन चंद्राकर जी, जेखर से सुग्घर गोठबात करबो। हाँ संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हौं, तोरन भैया सुग्घर दूरदर्शन, आकाशवाणी, बड़े-बड़े मंच में संगवारी हो प्रस्तुति दे चुके हे। तो आवा संगवारी हो, हमर बीच में हे चंद्राकर भैया, जेखर से सुग्घर गोठबात करबो। तो चंद्राकर भैया, आप मन के हमर संझा के बेरा म जय जोहार हे, राम राम। जय जोहार, राम राम भैया। भैया, आप मन ह बतातेव कि आप मन के अभी का काम बूता चलत हे, एला थोड़किन बतातेव। भैया, हमन तो कलाकार अन, कला के क्षेत्र में ही ज्यादा हमन ह अपन समय व्यतीत करथन, अउ गांव म रिहर्सल के रूप म एक दू झन संगी साथी मन के संग म हमन बैठत रहिथन। हाँ, अउ अपन कार्यक्रम के हमन रिहर्सल करत रहिथन। तो संगवारी हो, आज के जेन हमार खास पहुना हे चंद्राकर भैया, जेखर से सुग्घर गोठबात करबो। अउ आप मन ला बताना चाहत हौं, भैया ह सुग्घर दूरदर्शन के कार्यक्रम भी दे चुके हे, अउ संगे संग अपन बोली भाखा सुग्घर गायन के माध्यम से लोगन मन के बीच म पहुँचाए के बूता करत हे। त संगवारी हो, आवा जानथन चंद्राकर भैया कइसे कला के क्षेत्र म आना होइस हे। जम्मो प्रकार के जानकारी आप मन ला देखे ल मिलही। तो भैया, आप मन बतातेव कि आप मन ला ये कला के क्षेत्र म कइसे आना होइस होही? भैया, का हे, मोर नाथूराम चंद्राकर, मोर चाचा जी, जेन पहली रामायण मंडली चलात रहिस हे, अउ हारमोनियम प्ले करत रहिस हे, हारमोनियम बजावत रहिस हे। तो हारमोनियम बजावत महूँ ओखर तीर म जाके बैठत रहें, अउ जेन गाना बजना करे, ओला सुनव। त अइसे मोरो मन लगय कि महूँ एखर संग म गा लेतेंव, बजा लेतेंव का, अइसे मोरो मन लगय। तो धीरे धीरे भैया ओखर संग म जाके बैठत रहें, तब वो लोग मोला सिखाए बर प्रयास करिस। अउ मोर पहली गुरु कहा जाए त भैया वही मोर चाचा जी हे, जेन मोला हारमोनियम सिखाइस, अउ दू चार ठो रामायण तर्ज गाना भी मोला सिखाए रहिस हे, बताए रहिस हे, वही ल मैं ह सीखेंव। ओखरे में ले पहली शुरुआत कहा जाए, नत्थूराम चंद्राकर जी मोर चाचा जी हे। वैसे मैं ह 15 साल के उम्र के बाद ही, मतलब भैया, मैं आठवीं पढ़े के बाद ही, मतलब, एक कला के क्षेत्र में मतलब घुसे हूँ। तो हमार मन के तो सुग्घर गोठबात तो होबे करत हे, तो साथे साथ आप मन कौन सा गीत हमन ला सुनाहू? भैया, वैसे तो मैं वो समय रामायण के प्रस्तुति देवत रहेंव, चाचा सिखाइस। ओखर बाद में कुछ समय बाद मतलब छत्तीसगढ़ी गीत में उतर गेंव, अउ छत्तीसगढ़ी गीत आप ला सुना देत हूँ। सबसे पहली मैं एक ठो गीत बनाए रहें, मोर सुरता झन भुलाबे ओ, मोर गांव के मेला म आबे ओ मनमोहनी, का तैं जादू डारे मुड़ म मोर। मोर सुरता झन भुलाबे ओ, मोर गांव के मेला म आबे ओ। मोर सुरता झन भुलाबे ओ, मोर गांव के मड़ई म आबे ओ मनमोहनी, का तैं जादू डारे मुड़ म मोर मनमोहनी, पहुना बन के आबे अंगना मोर। रात दिन तोर सुरता आथे, का जादू ओ डारे, का जादू तैं डारे। रात दिन तोर सुरता आथे, का जादू ओ डारे, का जादू तैं डारे। हिरदे हा मोर घायल होगे, का तैं बान चलाए। हिरदे हा मोर घायल होगे, का तैं बान चलाए। अन्न पानी नइ सुहावय ओ, तोर सुरता नइ भुलावय ओ। अन्न पानी नइ सुहावय ओ, तोर सुरता नइ भुलावय ओ मनमोहनी, का तैं जादू डारे मुड़ म मोर मनमोहनी, पहुना बन के आबे अंगना मोर। ये पहली गीत रहिस मोर भैया। बड़ सुग्घर भैया, बड़ सुग्घर सुनाए हो हमन ला। चंद्राकर भैया, आप मन सुग्घर गोठ बात तो करबे करत हव, अउ आप मन से जानना चाहबो कि आप मन के जन्मभूमि कोन गांव हरय, अउ अभी आप मन के कहाँ रहना होवत हे? भैया, मोर तो जन्मभूमि ये ग्राम गोपालपुर हे, बेमेतरा जिला अउ साजा ब्लॉक के रहने वाला हूँ। अउ मतलब इहेच मोर निवास हे अउ इहाँ रहना बसना हे कहा जाए। अउ मैं दो पंचवर्षी होगे भैया, सरपंच भी हूँ। लेकिन सरपंच म तो जेन भी हे, काम चलतेच हे, लेकिन कला क्षेत्र में ही ज्यादा महत्व देथंव अउ मतलब कलाकारी ज्यादा मतलब मोला पसंद हे। गाना बजाना कला क्षेत्र हे, जेन चलते हे भैया। हाँ, अउ यही सबसे ज्यादा मैं प्राथमिकता देथंव कला क्षेत्र ल ही। अउ मानस मंडली के नाम हे स्वर अंजलि मानस परिवार गोपालपुर। अउ मोर लोक कला मंच के नाम रहिस हे स्वर अंजलि लोक कला मंच गोपालपुर। लेकिन अभी भैया मैं दानी नाशी उपासक, पीताम्बर नाशी उपासक मन सन जुड़े हंव, जेन तोर मया मोर मया लोक कला मंच चलत हे। त ये भैया मन के साथ मिल के हमन एक ठो मतलब ये तोर मया मोर मया कार्यक्रम चलावत हंव, जेन म हमर सहयोगी हे रामकुमार चाचा जी हे, अउ एक खैरा के तबला वादक ढाल भाई हे, अउ हमर मन के आर्गन प्लेयर अपन जातक नंदू भाई हे, अउ हमर बेंजो वाले धनेश चंद्राकर हे, अउ तेंदो से हमर मन के संग म राजेश भाई चंद्राकर आथे, जेन पैड बजाथे। तो हमर मन के टीम अभी नजदीक से बढ़िया जुड़े हन भैया, अउ इंखर मन के सहयोग अच्छा मिलथे हमन ला। जब कभी भी हमन ह कोनो मेर जाना आना हे, तो रिहर्सल बर एमन ला बलाथन, त हमन ला अच्छा टाइम देथे अउ अच्छा से हमर मन के टीम ह चलत हे भैया। बड़ सुग्घर भैया, आप मन के जेन छत्तीसगढ़ महतारी के जेन बोली भाखा गायन के माध्यम से आप मन ह बिल्कुल आप मन अपन संगवारी के साथ में मिलजुल के करत हव, बड़ खुशी होथे ऐसे मतलब कलाकार मन ह साथ देथे। त भैया, आप मन से जानना चाहबो कि आप मन के सबसे पहली कौन सा गाना रहिस हे, अउ वो गाना ल थोड़किन सुनातेव भैया हमन ला। अच्छा, सबसे पहली मंच भैया हमन जब लोक कला मंच म आएन, छत्तीसगढ़ी मतलब कार्यक्रम म जब शुरू करेन ना, त सबसे पहली हमरे गांव ये नजदीक कुआं हे, जेन कुआं म हमन एक ठो छट्ठी कार्यक्रम म दे रहेन। त उहें से मतलब सबसे पहली मंच छत्तीसगढ़ी गीत मैं गाए रहें एक कुआं म। हाँ, जेन म हमर रामकुमार चाचा के वो रचना रहिस हे, जेन छम छम रेंगना पाँव के पैरी तोर, मन मोहे गोरी मोर ओ, मन मोहे गोरी मोर। ये दूरदर्शन में बहुत अभी चलत आवत हे भैया, तो एला थोड़ा सुनातेव। अच्छा, ये दूरदर्शन भी म अउ आकाशवाणी भी में ए गीत ला हमन ह प्रस्तुत करेन भैया, जेखर हमर गायिका अनीता साहू हे अपन दूरदर्शन म, अउ अपन आकाशवाणी भी म अनीता साहू जेन ह हमर साथ मतलब एक गीत ला गाए हे साथ म। हाँ। छम छम रेंगना, छम छम रेंगना, पाँव के पैरी तोर, मन मोहे गोरी मोर ओ, मन मोहे गोरी मोर, मन मोहे गोरी मोर ओ, मन मोहे गोरी मोर। छम छम रेंगना, छम छम रेंगना, पाँव के पैरी तोर, मन मोहे गोरी मोर ओ, मन मोहे गोरी मोर, मन मोहे गोरी मोर ओ, मन मोहे गोरी मोर। बड़ सुग्घर भैया। ये आकाशवाणी में भैया तो 2001 के इसे लगभग म सबसे पहली प्रसारण होइस। हाँ, अउ 90-94 मतलब दूरदर्शन से होइस होही कुछ। तो बड़ सुग्घर चंद्राकर भैया, आप मन ह गोठ बात तो चलबे करत हे, तो आपसे जानना चाहबो कि आप मन ह छत्तीसगढ़ में तो आप मन ह प्रस्तुति देबे करत हव, तो छत्तीसगढ़ के अलावा भैया आप मन ह कहाँ-कहाँ प्रस्तुति दे हव, एला थोड़किन बतातेव। हमन तो इसे भैया छत्तीसगढ़ म तो कार्यक्रम हमर चलते रहिथे। हमन मध्य प्रदेश म भी तीन चार कार्यक्रम दे हन, अउ उत्तर प्रदेश भी हमन ह कार्यक्रम दे हवन। मध्य प्रदेश हमर छत्तीसगढ़ से लगे हुए हे, तो हमन छत्तीसगढ़ीच गीत के ही मतलब वहाँ प्रस्तुति देवत रहेन। जैसे हमन ला छत्तीसगढ़ म मया दुलार मिलथे, वही प्रकार के हमला मध्य प्रदेश म भी मिलत रहिस हे। वहाँ कार्यक्रम चालू होही तो कोई भी प्रकार के बीच म व्यवधान नहीं डाले, बहुत सुंदर कार्यक्रम वहाँ सुनथे भैया। अउ अपन यूपी में हमन कार्यक्रम देन, तो वहाँ भी हमन छत्तीसगढ़ीच गीत के मतलब प्रस्तुत करेन। तो हमर छत्तीसगढ़ के जेन लोगन वहाँ कमाए खाए बर गे हे, वो मन हमन ला बलइस, तो उंखरे मन के बीच में हमन कार्यक्रम दे, अउ जैसे हमन ला इहाँ मया दुलार मिला, वैसने वो डहर मया दुलार मिलत रहिस हे। हाँ। मतलब भैया, बड़ खुशी होथे कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ह हमर छत्तीसगढ़ के जेन बोली भाखा ला दूसरा प्रदेश में जाके भी हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा ला अपन गायन के माध्यम से लोगन के बीच म पहुँचाए के बूता करत हे। तो भैया, आप मन से जानबो कि आप मन के जीवन म कैसे टाइप के समस्या आथे, पड़ाव ऐसे, ओला थोड़किन बतातेव। भैया, कलाकारी लाइन म बहुत बड़े समस्या आथे। जैसे कि अपन टीम बनावत हन, त एक दूसर के हम सहयोग लेथन, तो कम से कम हमला 1 महीना, 2 महीना साथ देथे, ओखर बाद तबला वाले हे, तबला वाले छोड़ दीस, त दूसर ला हम खोजना हे हमला। त ओखरो से अब ऐसे कलाकारी लाइन हे भैया, कभी हारमोनियम वाले नहीं आवत हे, कभी तबला वाले नहीं आवत हे। त फेर वो लात हन जाके, अउ आगे तो ओला हम छोड़े बर जाबो, ये भी बात हे। जैसे बारिश होवत हे, बारिश होवत हे तो बारिश म हमन बीच म फंसे वो हा, अउ कहात मोर एकदम अर्जेंट काम हे भैया। तो कार्यक्रम के बीच म भी एक आदमी सेट करके ओला हम छोड़वाए बर जाथन भैया, अतका समस्या। अउ जब शुरू शुरू म हम कलाकारी लाइन म आएन, तो घर से सहयोग नहीं मिलत रहिस भैया। हाँ, रात में जैसे कि हमन रिहर्सल करे ल जान ना, तो घर म आवन तो हमर बहुत विरोध करे सियान मन हे जेन ह, "तुम कहाँ जात हव रात कन?" हाँ, तो हम बतावन कि गाना बजना, अरे छोड़ा सब गाना बजना के लाइन ल भैया, हम किसानी हे, किसानी काम म अपन ध्यान देवा, मतलब ये समस्या आथे भैया। हर जगह मैं देखत हूँ कि जैसे कभी भी कार्यक्रम देत रहेन, जैसे हमर गायिका रहिसे, पहली सविता साहू रहिसे, ओखर शादी होए के बाद वो छोड़ दिस, तो हमन ला गायिका खोजे बर बहुत तकलीफ होइस। ए प्रकार ले आप मन ला, आप मन के संस्था ला, आप मन ला समस्या के सामना करे ल पड़थे। लेकिन ऐसे कहानी ला सुन के हमन ला ऐसे लगथे कि ऐसे कलाकार मन ह, जेन आज आप मन ह धीरे-धीरे कदम बढ़ा के आप मन ह सुग्घर ढंग से आकाशवाणी में चले गए हो, सुंदर आप मन ह दूरदर्शन में कार्यक्रम दे हो, साथ में आप मन ह आईबीबी 24 में आप मन सुग्घर आप मन के प्रस्तुति होइस हे, तो ये बड़ खुशी होथे भैया। तो भैया आप मन से कहना चाहत हूँ कि आप मन बिल्कुल एक आध ठो गाना वो सुनाते हो हमन ला। बिल्कुल भैया, अभी एक ठो मोर गाना रिकॉर्डिंग होय जेन अपन कवर्धा स्टूडियो ले, ए मोर मयारू नोनी के दाई हो जना तैयार, फांदत हंव गाड़ी बइला ल चन्ना, जाबोन वो बाजार। ए मोर मयारू नोनी के दाई हो जना तैयार, ए मोर मयारू नोनी के दाई हो जना तैयार, फांदत हंव बइला गाड़ी ल चलना जाबो बजार, फांदत हंव बइला गाड़ी ल चलना जाबो बजार। तोर बर लेहूं लाली के लुगरा, मोर बर सादा धोती, तोर बर लेहूं लाली के लुगरा, मोर बर सादा धोती, लइका मन बर चना फूटेना लहुटाबो संझौती, लइका मन बर चना फूटेना लहुटाबो संझौती। 12 बजो डरे घरे म तैहा होही वो मुंधियार, 12 बजो डरे घरे म तैहा होही वो मुंधियार। फांदत हंव बइला गाड़ी ल चलना जाबो बजार, फांदत हंव बइला गाड़ी ल चलना जाबो बजार। बड़ सुग्घर भैया, बड़ सुग्घर सुनाए हो आप मन ह। तो भैया, आप मन से जानना चाहबो कि जैसे कि अभी के युवा मन ला लोकगीत के प्रति अउ हमर छत्तीसगढ़ के जेन संस्कृति धरोहर चिन्हारी हे, ओखर मन बर अभी के युवा मन ला आप मन का संदेश देना चाहत हव? अभी के युवा मन ला मैं संदेश देना चाहत हूँ, जेन छत्तीसगढ़ के धरोहर ला हमर छत्तीसगढ़ के युवा मन भुलावत जाथे। गेड़ी खपाथे हरेली तिहार म, ओ गेड़ी ल भुलावत जाथे भैया। तीजा पोरा म जेन अपन नांदिया बइला पोरा पटके ल जाथे, ए दीदी मन ओ पोरा पटके ल भुलावत जाथे। अपन जैसे एक दीपावली तिहार आथे, त ओमा डंडा करमा गीत होथे, ए धरोहर मन ल सब भुलावत जाथे भैया। गौरी गौरा हे, ए परंपरा न अभी के युवा मन ह जेन ह सब भुलावत जाथे। सिर्फ देखबे त मोबाइल म ज्यादा ध्यान रहिथे अउ छत्तीसगढ़ के जेन छत्तीसगढ़ी बोली ल भुलावत जाथे अउ छत्तीसगढ़ के धरोहर हे, तिहार मन ल सब भुलावत जाथे भैया। लेकिन मोर सबसे विनती हे छत्तीसगढ़ के युवा मन से कि हमर छत्तीसगढ़ के धरोहर हे, एला सजो के रखय अउ बिल्कुल तीज तिहार, अपन दीपावली हे, होली हे अउ अपन हरेली हे, ए तिहार म युवा मन ला भाग लेना चाही अउ ए जेन अपन छत्तीसगढ़ के परंपरा हे, ओमन ला आगे बढ़ाना चाही। बड़ सुग्घर बात बोले हो भैया आप मन ह। तो भैया, जाते जात एक आध गाना हो जतिस। ठीक है भैया, तो एक ठो जस गीत भी गा देत हूँ। हाँ। जेन हमर जस गीत हे, अपन अनिता दीदी हमर संग म गाए हे, जगमग लागे, जगमग लागे, जगमग लागे ना, महमाई तोर भुवन म जगमग, जगमग लागे ना। जगमग लागे, जगमग लागे, जगमग लागे ओ, जगमग लागे, जगमग लागे, जगमग लागे ना, महामाई तोर आंगन म जगमग, जगमग लागे ना, महामाई तोर भुवन ह जगमग, जगमग लागे ना। जगमग लागे, जगमग लागे, जगमग लागे ओ, जगमग लागे, जगमग लागे, जगमग लागे ना, महामाई तोर आंगन ह जगमग, जगमग लागे ओ, दुर्गा दाई तोर भुवन ह जगमग, जगमग लागे ओ। कोन उतारे तोर आरती, कोन तोर कलश सजावे, कोन उतारे तोर आरती, कोन तोर कलश सजाए, कोन बजावय झांझ मंजीरा, कोन बजावय झांझ मंजीरा, कोन जयकार बोलाए। महामाई तोर भुवन हा जगमग जगमग लागे ओ, दुर्गा दाई तोर आंगन हा जगमग जगमग लागे ओ, महामाई तोर भुवन हा जगमग जगमग लागे ओ, दुर्गा दाई तोर आंगन हा जगमग जगमग लागे ओ।